ए दादा रे, जिंदा हे संगवारी हो। संगवारी हो, मैं भुंजी खरीदत हूँ, अच्छा लगथे काबर भुंजी ह। हाँ, दे दे, माम्बी से मिले देबे ना, दे। ये देख सकथो संगवारी हो, मछली कतका अच्छा दिखत हे अउ झक जिंदा जिंदा हे। अउ आसपास में भी थोड़ा थोड़ा भीड़ बढ़त हे, काबर अभी 5 बजे हवय। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हूँ अपन नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हम आए हैं डगौरी बाजार घूमे ला, ठीक है। तो चला संगवारी हो, आपो मन घूमा हमारे साथ डगौरी के बाजार। बाकी देख सकथो संगवारी हो, हमन गाड़ी लोकर रख दे हन। अउ एक बेचात हे चप्पल वप्पल बेचात संगवारी हो, देख सकथो। अउ बहिनी टिकली फुंदरी बेचत हवय, का बताऊं तुमन ला। संगवारी हो, चला घुमात हन आप मन ला ये बाजार डगौरी वाला। तो बहुत अच्छा भीड़ हवय, तो अच्छा लग, माहौल भी बढ़िया लगा संगवारी हो। अउ एक हे गुपचुप वाला देख सकथो। तो चला अपन घूमा हमर संग बाजार में। बाकी दिखात हूँ आसपास में पूरा भजिया वजिया, ब्रेड व्रेड दिखत हवय। नहीं यार, खा तो भजिया यार। खावा संगवारी हो, देख सकथो ये चना बूट अउ ये कलिंदर। कलिंदर कैसे दिए गा? एती बर अंगूर बेचत संगवारी हो, का बताएं, ये अंगूर, अंगूर सब चीज आहे, चप्पल। अउ ये भाई देखत हमन ला, अउ ये अदरक हे। प्याज भाजी कैसे गा? 20 रुपये किलो। 20 रुपये किलो का संगवारी हो। अउ आलू के पूछ लेथन, दीदी मन खरीदत हवय। आलू कैसे किलो भैया? आलू 20 के रेट, 40 के तीन। ऐसे 40 के 3 किलो का संगवारी हो आलू ला। बाकी देख सकते हो टमाटर। करेला कैसे किलो भैया? आधा किलो 20। आधा किलो 20, मतलब 40 रुपया किलो संगवारी हो। बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा महंगा हवा ऐसे लगथे। बाकी घूमत हन संगवारी हो, अउ देख सकते हो, ये रहा भिंडी, सबो चीज आए हवा संगवारी हो यहाँ तो। हाँ, पूरा देख सकते हो संगवारी हो, बहुत भीड़ हवा यहाँ। अउ आसपास में सबले बड़े बाजार यही होथे लगथे मोला। अउ भीड़ तो लाल भाजी देख सकते हो संगवारी हो, बहुत सुघर दिखत हवय। कैसे किलो लाल भाजी गा? लाल भाजी कैसे किलो? नहीं बताथे संगवारी हो, मैं का कर सकूँ, नहीं बताता। बाकी देख सकते हो, अच्छा खासा भीड़ हवय ये बाजार में। हाँ, हरा भरा सब्जी आए संगवारी हो, सब प्रकार के सब्जी मिल जी तोला, तुमन ला। अउ अभी आप मन ला मछली वछली तरफ ले चल के चल, हाँ, का का है बताहूँ तुमन ला। बाकी घूमत हन संगवारी हो हमन ये दे बाजार में। थोड़ा लाल भाजी हवे, कल इंटरव्यू ले ले। का खरीदन यार हमन, समझ नहीं आ संगवारी हो, हमन का खरीदन। बाकी ब्रेड सेड खाबो नहीं भाई, वही खा सकथन। अब हमन तो खास काम बर नहीं आए हैं। अउ एती करेला वरेला बुकत हे संगवारी हो, देख सकथो ये दे, दीदी मन खरीदत हवय। मुनगा 10, लोकल देसी मुनगा 10। हाँ, हमन नहीं खरीदन, नहीं यार भांचा। देख सकथो संगवारी हो, हमन ओत्ती घूम के ऐसे आए हैं। अउ एती जावत हन। का बताऊं तुमन ला? बाकी देख सकथो, हमन मुहिल देखा से का करें। तो ये दाई मन खरीदत हे ना दाई? का बताऊं तुमन ला? ये दे। ये बाबा अपन साइकिल में आए हे। कटहर कैसे गा? 40 रुपया किलो। कटहर 40 रुपया किलो। अभी सांझ होही, ज़्यादा भीड़ होही जा रहा ना। संगवारी हो, देख सकते हो, ये दे प्याज, अउ आसपास में भी थोड़ा थोड़ा भीड़ बढ़त हे, काबर अभी 5 बजे हवय, अउ 5 बजे के बाद ज़्यादा भीड़ हो जाही लगथे मोला। काबर अभी बहिनी दीदी मन सब मन आत बाजार करे बर। अभी आप मन ला ले चलत हूँ ओती चलत नॉनवेज के तरफ संगवारी हो। चला, ये दे संगवारी हो, हमन आगे मछली वछली की तरफ, ठीक है। अउ ये तो छोटे मोटे मछली बिकत हवा। कैसे किलो भैया मछली का? 130। 130 सवाली मछली है ना ये? ये जिंदा है मस्त। 130 रुपया किलो संगवारी हो मछली का। अउ एती बर कुकरी भी देख सकते हो, कुकरी। एकरो रेट ला पूछत हन, कुकरी का रेट है तेला। कैसे किलो कुकरी के रेट भैया? 160 है भैया। 160? 160 रुपया किलो संगवारी हो, देख सकते हो कुकरी के रेट है। तो का बताऊँ, अउ एती मछली हवे, ये देख सकते हो मछली। कैसे किलो भैया मछली? देगा? अरे, ये 100 रुपया संगवारी हो, देख सकते हो, ये दे मछली। अरे हाँ, 160, 160 रुपया किलो संगवारी हो, देख सकते हो यार। बाकी वही मछली संगवारी हो, जैसे सवाली ववाली। ये दे। रोहू कैसे किलो रोहू का? रोहू 140 रुपया। ये 100 रुपया। दे। ये 100 रुपया। ये 100 रुपये का? हाँ, किलो। अब ये बाम्बी है? बाम्बी है? ऐसे 200 रुपये किलो। ऐसा संगवारी हो, बाम्बी 200 रुपये किलो। आइए, मैंने 160, 150 मिल जाही तुम आराम से। बाकी देखी भरा वही मछली संगवारी हो, ये अच्छा लगा था, छोटे छोटे साइज में बढ़िया हवे। ये दे। एमेर ज्यादा भीड़ दिखत हे। ये देख सकथो संगवारी हो, मछली कतका अच्छा दिखत हे और सब जिंदा जिंदा हे, सब जिंदा जिंदा हे, तेन अच्छा बात हे, ताजा हे, मस्त। कैसे किलो भाई? भाई साहब, ये कैसे किलो? 120। 120। देख संगवारी हो, मस्त मछली हे। ले लो का मछली 1 किलो? ले लो का 1 किलो? मस्त हे भाई, एक नंबर हे संगवारी हो, मछली हे, कई मस्त हे, देख सकत हो आप मन। केवल 120 रुपया मा जी, ये सब जिंदा जिंदा हे। संगवारी हो, एती आथन त हमन ला दिखत हे, देख सकत हो, वो मछली। अब एती बर सुकसी संगवारी हो, देख सकत हो, ये सुकसी। कैसे दे माता राम सुकसी ला? 20 रुपया। 50 के तीन कोड़ा। देख सकत हो संगवारी। ऐसे। देख संगवारी हो, एक सात कोड़ा 100 के, बाकी अउ बढ़ा दी। अब ये हरे, अच्छा दिखत दे। कैसे किलो मार है? ये कैसे कोड़ा का था? अब ये दे, दे वाला। सुकसी हे ना, चिंगरी वाला। देख संगवारी हो, बहिनी बैठे हवे, मस्त बेचत हवे। ठीक हे बहिनी, बेचो, शरमा मत। ये हमार दीदी बेचत हवे, भूंजी, भूंजी बोलथन एला। कैसे किलो माता राम दे? कैसे किलो भैया? 30 रुपया कुढ़ा। हाँ। ये सब तो संगवारी दीदी खरीदत हवे, बाकी बढ़िया दिखत दे मछली ह, है ना? इसको अच्छा। ये दे ज्यादा, मन कोतरी का दे वो? कोतरी नो हे। तो का हे? बाम्बी? दे हरे बाम्बी ले ले। देख सकथो संगवारी हो, बहुत अच्छा मछली हे। तेरी पकुड़ हे? तेरी पकुड़। दे 20 रुपया। 20 रुपया? हम तो, हाँ? पुरौनी हे मिली संगवारी हो, देख सकथो बिचारी मन अच्छा हे। बाकी एती बर सुकसी उकसी जो भूंजी होथे वो बेचावत हे। अब आगे खरीदते बहुत हम। अब एती देख सकथो, ये भुंडा सुंडा दिखत हे संगवारी हो। अब ये मांगुर मछली संगवारी हो, ये देख सकथो। चाप देत ना मछली हे। ए दादा, ए जिंदा हे संगवारी हो। संगवारी हो, मैं भूंजी खरीदत हूँ, अच्छा लगथे काबर भूंजी हा। हाँ, दे दे, बाम्बी से नीचे देबे ना, दे मांगे। हाँ, अउ डाल दे। मांगो। संगवारी हो, फाइनली हमन खरीद रहे हैं भूंजी। आगे साथ आगे हमारे गाँव के आगे। चला ना, खरीद होगा। चना मुर्रा संगवारी हो, सकता दाई बेचा चना मुर्रा। अच्छा हे। बाकी एती बर ब्रेड सेड हवय, बिकत हवय, दाई मन खरीदत हवय। एती बर कपड़ा उपड़ा हवय संगवारी हो, देख सकथो, ये दे बबा मन बेचत हवय कपड़ा उपड़ा, सबो सामान आथे यहाँ। थोड़ा बड़े बाजार हे तभे ले। कैसे कैसे लगाओ कपड़ा लगा? 150 रुपया दे, 300 रुपया। एकदम सस्ता सस्ता संगवारी हो, देख सकथो, यहाँ आके लेकर देख सकथो आप मन। ये 150 ना दे, 150 रुपया। बाकी दीदी एती बर बेचत हवय ब्रेड स्रेड। अब ब्रेड खरीदथन भाई, का बताओ, ब्रेडो अच्छा दिखत, देख सकथो। ये हरे, हाँ, बढ़िया जी। अउ आसपास में देख सकथो संगवारी हो, पूरा कपड़ा दुकान हे। ये हमार बहिनी मन खरीद के जावत हे पूरा। ये देख ले। अउ आसपास में देख सकथो, ओती बर बहुत ज्यादा भीड़ हवय, बाजार बहुत बड़े लगथे दगौरी के। हमन ये खरीदत हन संगवारी हो, नीचे डाले भैया। संगवारी हो, फाइनली हमन बाजार ले आ गए, ठीक है। हाँ, चल, ताला में जाबे। ताला जहाँ बे, हम एती ले मुड़बो लेकिन हमन। एती ले। चल, ठीक है, बैठ। बैठ, बैठ, बैठ। छोटे मेरे भी ना? हाँ। चल, ठीक है, संगवारी हो, आप लोग थोड़ा अच्छा लगे तो लाइक करा, चाहे ना सब्सक्राइब करा, संगवारी हो। सो तो दाई फिर लिफ्ट दे दे यार मैं, हाँ। तो बाय, लव you all. चल।